में केहू बा? अरे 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 कैसन घरा में घुसल हुआ हो बाबा, तो के कुछ दिखाई उखाई ना देता का? बच्चा अगर आज ही अखिए होते तो कहीं तोरे घरवा में घुसती हम। आई बच्चा, ई जोगी के दर्द सुनी। बताई बाबा बताई। हमरे नजरिया नहीं सूझे नटगोरिया हो, सूझे नटगोरिया हो, गम के गुदरिया गरबा डारन हेरा। अच्छा बाबा ये बताई कि आपका माई बाबूजी हुआ कि ना? बच्चा सब केहू रहल मगर ई मालिक के मंजूर ना रहल। अब बतावत ही तुम्हें माई बाबू के बारे में। हाँ बाबा बताई। बचपन में माई और बाबू मर गइलन हो, बाबू मर गइलन हो, छोड़ी गइले जग में बिन सहारन हेरा। अच्छा बाबा, आपके घर में और भाई बहन हुआ कि ना? बच्चा भैया भी रहलन, बहनी भी रहलिन, और मेला के समय रहल बच्चा, वही मेलवे में दोनों जनी हेरा गइलन। आई सुनी। सुनाई बाबा। बहिनी बीरनवा रहले मेला देख गइलन हो, मेला देख गइलन हो, ओइले ना लवट के घरवा द्वारन हो रा। अच्छा ये बाबा। बोला बच्चा, का पूछे चाहत हुआ बोला। अच्छा बाबा, कहीं खोजला ना आऊ सबके का? बच्चा ऐसी बात नहीं है, मैंने उनको दर दर खोजा मगर ना ही मिलने, और कहां कहां खोजली ल सुना। सुनाई बाबा। मोल्हानी बजरिया खोजली, जौनपुर सहरिया खोजली, जौनपुर सहरिया खोजली, सदर तहसीलिया न दिखायन हो जा। बच्चा हाँ बाबा। अब तोहरे सबके सहारा बा। हाँ बाबा हाँ। आई बच्चा, इस जोगी के कुछ मदद करी। ठीक बा बाबा। बन के भिखरिया अइली तोहरी दुआरिया हो, तोहरी दुआरिया हो, ब्रह्म देव गो